इब आड़े उदास बैठण तै के होवेगा? जो होणा था वो तो हो ही लिया। इब के चाहवै तू? तलाक। तन्नै बेरा तलाक के हो है? हाँ, बेरा है, जब तो कहूँ हूँ, इस रिश्ता से मन्नै आजादी चाहिए हमेशा के लिए। तो तन्नै नू लागै है, इस रिश्ता में बंध के तू एक पिंजरे में बंद हो रही है, लेकिन मन्नै जो आजादी तेरे ती दे रखी है ना, वा आजादी दुनिया का कोई भी इंसान अपणा हमसफर नै नहीं दे सकदा। मन्नै तेरी खातर के के कोनी करया, हर टाइम, हर समय, हर वक्त सिर्फ मेरे जहन में तू रहवै है। अर मैं तेरी खातर खुद तै भी ज्यादा सोचूं हूँ, लेकिन तन्नै आज लग उस चीज का एहसास ए कोनी होया है, क्योंकि एहसास तो उस बंदे नै होया करै ना जो किसे तै प्यार करदा हो, लेकिन तू मेरे तै प्यार कोनी करदी, तू किसे गैर तै प्यार करै है, अपणे दिल में उसनै जगह दे रही है। मन्नै या बात बहुत पहलां तै बेरा थी। हाँ, तो जब तन्नै सारी बातां का बेरा ही सै कि मैं किसी और तै प्यार करूँ, तेरे तै ना करती, तो फिर क्यों मेरे पीछे पड़ा है? दे दे तलाक। यो तलाक तेरै उस शहर में आम बात होगी, लेकिन मेरे गांव में या आम बात नहीं है। तलाक लेणा, रिश्ते तोड़ना, म्हारे में अगर एक बार रिश्ता जुड़ गया ना, तो जिंदगी भर उसका साथ निभाया करां, क्योंकि हमनै बेरा है रिश्ता के मायने के हों। फिर एक बात बता, जो थमनै इतना ही बेरा है रिश्ता के बारे में, फिर के बात है? मेरा तो कदे ध्यान ना राख्या तन्नै। तन्नै सिर्फ अपणे माँ बाबू की फिक्र है, मेरी तन्नै कती चिंता कोना। मैं चाहे मरो जियो, कुछ भी करो। पूनम, या बात भी सोच ले, उसे माँ बाबू नै मैं पैदा करया, पढ़ाया लिखाया, आज इतना बड़ा करया, तेरे सामी खड़्या हूँ, उस माँ बाबू की ना मानूं, इसा हो नहीं सकदा। अर मैं अपणे माँ बाप खातर कुछ भी कर सकूँ हूँ, तन्नै भी छोड़ सकूँ हूँ, अगर उननै कही ना तो उन खातर जान भी दे सकूँ हूँ। लेकिन या बात ना सोच लिए कि मैं तेरी वजह तै या कहण लाग रह्या हूँ कि तलाक ना दे मन्नै, सिर्फ इस वजह तै कि अगर तेरा तलाक देण तै मेरे माँ बाबू पै कोई बात आगी ना, तो मैं बर्दाश्त नहीं कर पाऊंगा। के मतलब है? तू ये सब अपणे माँ बाबू खातर करण लाग रह्या है? एक बात बताइए, अगर मैं तड़कै नै तेरै मार के अर दबा दूं, तू अपणे घर नै चली जा, तो तेरे माँ बाबू तेरा साथ देंगे कि नहीं देंगे? या अगर तड़कै नै तेरे माँ बाबू पै कोई बात आगी, कोई आँच आगी, तो तू उनका साथ देगी कि नहीं देगी? अगर तू उनका साथ छोड़ सकै ना, तो मैं भी वादा करूँ हूँ, मैं भी अपणे घर के का साथ छोड़ दूंगा। एक बात बताऊं सोमवीर, हमेशा आंख बंद करके माँ बाप पै विश्वास ना करया करै। जरूरी ना होया करै कि हर बार वे सही रहवै अर मैं गलत। कई बार मैं भी सही रहूँ हूँ, पर ना, तन्नै ये चीज दिखती ही कोना। तन्नै चाहे मैं सही हूँ या गलत, तन्नै हमेशा मैं गलत ठहराणी रहूँ हूँ। बात तो या सै। अर रही बात प्यार की, प्यार तो तू ही ना करता मेरे तै। तू तो मजबूरी में रिश्ता निभाण लाग रहा है, और तलाक भी इस वजह तै ना देता, कदे तेरे माँ बाबू नै बुरा लाग जा, कदे उनकी इज्जत पै आँच आ जा। क्यों, मेरी कोई इज्जत कोना, मेरे माँ बाबू की इज्जत कोना, उनका ख्याल ना करया तन्नै? सही है, किसे नै अपणी गलती कोनी दिख्या करै, हमेशा दूसरे की गलती दिख्या करै। जिस तरह तन्नै दिखण लाग रही है। मन्नै तेरी गलती कोनी दिखती, मन्नै ना मेरी गलती दिखदी, लेकिन मन्नै यो दिखै है कि अगर बात तेरे पै आवै है ना, तो मैं मेरे माँ बाबू नै कहूँ हूँ, उन्नै समझाऊँ हूँ, ना माँ या गलत है, ना बाबू यो गलत है। लेकिन अगर बात मेरे पै आवै है ना, मैं चुप चपाला उनकी बात सुणी जाऊँ हूँ। तन्नै या चीज तो नहीं देखी कदे। अर के कहै, मन्नै प्यार कोनी तेरे तै। अगर मन्नै प्यार नहीं होंदा ना, तो मैं तेरा इतना ख्याल क्यां तै राखदा? मैं क्यों शाम नै 6 बजदे तेरे धोरै फोन करके न्यू पूछदा, के करण लाग रही, आज का दिन कुकर बीत्या, आज के करया, के नहीं करया? लेकिन तेरे जवाब वही रहवै हैं, मेरा दिन, मैं अपणे हिसाब तै जीऊंगी, तू पूछण आळा है कौण? वो सिर्फ तेरी मजबूरी रहवै है, मेरे कन फोन करना, मेरा ख्याल राखना, बल्कि दिल तै कदे तू ना चाहता कि मैं खुश भी रहूं। मेरी खुशी की तन्नै बिल्कुल चिंता ना है। सही कह पूनम तू, अगर हर औरत तेरी तरियां सोचण लाग्गी ना, तो आण आला टाइम इसा आवेगा, किसे का घर नहीं बस सकेगा। सब न्यू हांडेंगे जिस तरह विदेश में हांडे हैं, लिविंग में। अर कुछ बीमां की वा लिविंग रहेगी, कुछ बीमां पाछे उसका मन भर गया तो चले गए, उसका मन भर गया तो चले गए। लेकिन जो जिंदगी मेरे माँ बाप ने जी है, जो जिंदगी मेरे दादा दादी ने जी है ना, असल जिंदगी तो वा थी। एक मियाँ बीबी में ना जाने कितने झगड़े हुए हैं, लेकिन उनने या जिंदगी साथ मिलके काटणी पड़े है। मैंने भी बहुत कोशिश करी है कि इस रिश्ता ने मैं बचा के राख सकूं। मैंने हर पॉसिबल चीज करी है इस रिश्ता ने बचाण खातर, पर ना, कद तक करूंगी और किस हद तक करूंगी? एक बात बता, हर चीज की एक लिमिट होया करे, लेकिन जब पाणी सर के ऊपर तै जाण लाग जा ना, तो मजबूर हो जाया करे एक औरत भी। सही, मजबूर। तू कोनी मजबूर, मजबूर तो मैं हूँ। मेरा दिल है जो तन्ने छोड़ण पे हामी कोनी भरदा, लेकिन यो दिमाग है ना, यो न्यू कहे छोड़ दे, जाण दे। और एक बात बताऊं, जिस औरत ने न्यू कह दी ना कि मैं तन्ने छोड़ना चाहूँ हूँ, असल में बात तो या है, वा पहला ही छोड़ चुकी है। लेकिन तू कदे तो यो भरोसा दुआ दे है कि मैं तो तेरी हूँ, ये है और वो है। हाँ, तो इसमें भरोसा के दिलाणा था? थी मैं तेरी, लेकिन तेरी हरकतां की वजह से मैं तेरे ते दूर गई हूँ, ठीक है? तेरी प्रॉब्लम क्या है? तू न्यू चाहे है कि तेरे माँ बाबू चाहे मेरे ते कुछ भी कहो, मैं पलट के उनते जवाब ना दूं, ना कदे तेरे आगे उनकी शिकायत करूं। चुपचाप बस एक कोणा में पड़ के रो लूं या फिर चुपचाप पड़ी रहूं, बस किसी तै कुछ ना कहूं मैं। यही चाहे है ना तू? मैं जवाब दे। चाहता, मैं सिर्फ इतना चाहूं हूं, अगर मेरे माँ बाबू किमे बोले हैं ना, तो सुन लिया कर। क्यों सुन लूं मैं? बिना गलती के क्यों सुन लूं? क्योंकि जद मैं घर आऊं ना, बंद कमरे के भीतर मेरे थप्पड़ मार लिया कर, किसे ने नहीं बेरा पाटेगा। तेरी भड़ास मेरे पै काढ लिया कर, मेरे पै सुना दिया कर जो तेरे मन में चाल रहा हो, लेकिन मेरे माँ बाबू तै तू कुछ ना कहा कर, मैं या बात कहूँ तेरे ते। उनके आगे मेरी इज्जत की तू धज्जी उड़ा दे, सबके सामने मेरे ते सुना दे। और बंद कमरा में, बंद कमरा में क्या हो, किसने क्या बेरा? सही, इस दिल पर घा करके जा ना तू, तन्ने वे तीर मारे हैं जिनमें नोक तो नहीं थी, लेकिन पैने, वे पैने इतने थे कि एक बार चलांदे सीधे छाती के आर पार हो गए। तेरी हर बार, हर बार जद भी तू न्यू कहा करदी ना, मन्ने छोड़ दे, वो तेरी बात एक तीर बन के मेरे दिल पे लाग्या करदी। जद भी तू न्यू कहा करती ना, मन्ने तेरे सेती कोनी रहना, वा ए बात तीर बन के मेरे दिल पे लाग्या करदी। जद भी तू न्यू कहा करती ना, मन्ने तलाक दे दे, मेरे गेल नाइंसाफी होई है, मेरा ब्याह तेरे गेल क्यों होया है, वा बात मेरे छाती में तीर बन के चाल्या करदी। एक बात बताऊं, पहले तो मैं फेर भी शायद मजाक में कह दिया करती, लेकिन आज, आज मन्ने सच में तेरे ते तलाक चाहिए। नफरत होगी मन्ने तेरे ते और तेरी शकल ते। मैं तेरी शकल ना देखना चाहूँ, समझ गया? तन्ने बेरा मैं किसा था पहला? सब में बैठना, सबकी बात सुनना, सब गेला हंसना, बोलना, बतलाना, या थी मेरी दिनचर्या। लेकिन जद तै मेरा ब्याह होया है ना, तेरी खातर मैं कितना कोनी बदल्या। तेरी खातर मैं पहला तो ना घरां 10-10, 11-11 बजे बड़या करदा, लेकिन जद तै तू मेरे घर में आई ना, मैं तेरे कारण जद भी मेरी छुट्टी ऑफिस तै होई है, मैं सीधा घर आया हूँ। कदे बाहर का रास्ता मन्ने न्यू नहीं बेरा कि पड़ोस में आज हो के रहा है, तो वो उस दुकान में लेके के आ रखा, दुकान में जाके क्यों नहीं आया हूँ? मैं करूँ तो करूँ कितना यार? ना करया मेरे पे। हर पति का फर्ज रवे है, सब निभावे है। एक पत्नी का के फर्ज हो, तन्ने कोनी बेरा के? मन्ने मेरे फर्ज सारे बहुत अच्छे से निभाए सैं, जितने मेरे पे पुगे हैं। उन फर्ज नहीं, मजबूरी के सेती हालातां गेल लड़ना बोल्या करे हैं। फर्ज वे हो हैं, एक अपने घर आला खातर तड़फ राखे, उसकी फिक्र राखे, कित जा रहे हो, कित आ रहे हो, के कर रहे हो, कद जाओगे, कद नहीं, वा बात पूछे। अपने घर आ जाओगी तो मेरा नंबर ब्लैक लिस्ट में गेर देगी, मेरा फोन नहीं ठाणा। मैं किस तै बात करूं यार? मैंने जिंदगी में पहली बार प्यार करया यार, वो भी अपनी घर आली तै। इसमें मेरा कसूर है के? एक बात बता, मैं दो चार दिन खातर अपने घर जाऊं सूं, बैठ तेरी चिक चिक सुनूं के? अरे इस रिश्ता में बंध के मैंने के कुछ ना खोया, सब कुछ तो खो दिया। थमने बोले पढ़ाई छोड़ दे, मैंने पढ़ाई छोड़ दी। उसके बाद कोई मेरा ध्यान रखणिया भी ना था, कोई टाइम पे दवाई दिवाण जोगा भी ना होया। और तू, तू प्यार की बात करे है। तन्नै बेरा, मैं दवाई क्यों नहीं दुआना तन्नै? क्योंकि डॉक्टर ने नाट राखी थी कि दवाई देना सेहत खातर हानिकारक है। हाँ, हाँ। जो हालात तेरे चाल रहे थे ना, सिर्फ मन्नै उसकी वजह ते तेरे दवाई कोनी दुआई। मैं उस दिन भी डॉक्टर के धोरै गया था, मैंने पूछी थी डॉक्टर पै, अर तेरे धोरै भी फोन करया था। तू के बोली? बकवास ना करै, दिमाग खराब ना करै, तन्नै के बेरा कोनी। लेकिन मैं फिर भी डॉक्टर पूछी, मैं उसका बीपी डाउन हुआ है। और डॉक्टर ने बेरा के बोल्या? डॉक्टर ने बोल्या, अगर बीपी डाउन हो है तो नून मिला के दे दे, लेकिन दवाई ना दिए। के बात? उसतै थारी जिंदगी पर असर पड़ेगा। जिंदगी पर असर पड़े ना पड़े, के होता ज्यादा से ज्यादा, मैं मर जाती, इस तै बत्ती कुछ ना होता। पर तन्नै मेरी फिक्र ना थी, तन्नै फिक्र थी अपने रुपया की। तो मेरा बालक तो मर गया, मन्नै उसकी फिक्र थी, लेकिन तन्नै खुद की फिक्र थी। तन्नै सिर्फ अपने तै मतलब था, तन्नै मेरे तै कोई मतलब नहीं था। तन्नै क्यां का मतलब था? देख। किस तै मतलब था? ये सब ड्रामा करण का ना कोई फायदा कोना। मन्नै जो सोचना था मैं सोच चुकी, मन्नै तेरे साथ ना रहना, ठीक है? तू अपनी जिंदगी जी, मेरे लेके किसे के साथ जी, किस तरह भी जी, मन्नै कोई फर्क ना पड़े। पर मैं अपने घरां जाऊंगी। ठीक सै तमन्ना, अगर तेरा यो आखिरी फैसला है ना, तो तू जा। मेरा के है, काट लूंगा मैं अपनी जिंदगी अपने दर्दां के सेती। जब भी रात नै सोऊंगा, अपने दर्दां नै याद कर लूंगा, कुछ आंसू बहा लूंगा, लेकिन तू अपनी लाइफ में खुश रहिए। एक बात बताऊं? भगवान तै सिर्फ एक दुआ करूं मैं, तेरी जिंदगी में कदे भी दुख ना आइए। अगर आवै ना तो वे दुख सारे मन्नै मिल जाए, लेकिन मेरे हिस्से की खुशी सिर्फ तन्नै मिलै। एक बात बताऊं, जो दर्द तन्नै मिलण लाग रहा है ना, उन सब का जिम्मेदार तू है, ना कि कोई और। और ये दर्द ना तन्नै बहुत पहले मिल जाने चाहिए थे, पर मैं डटी रही इस रिश्ते में। मैंने सोची, चल कोई बात ना, अपना रिश्ता है, संभालना है हमने, मखा समझ जागा। पर ना, मैं गलत थी। मैं नू भूल गई थी कि जो बालक अपने माँ बाप तै बिना पूछे कोई काम नहीं करता, वो किस तरिया मेरा ख्याल रख सके है। और के कहवे है, तेरा बालक मर गया। एक बात बताऊं, उस बालक की मौत का जिम्मेदार ना और कोई कोना, सिर्फ तू है। मैं क्यों हूँ? मेरे घरां जद लग थी ना तू, जद लग सही सलामत थी, लेकिन तू अपने घरां जा पाछे क्यों दिक्कत हुई तेरे? उसका भी जिम्मेदार मैं हूँ के? क्यों तेरे भाई तो नू कहो थे ना कि मामी इसका ख्याल रख लेंगे, लेकिन तेरे भाई तेरा ख्याल क्यों नहीं रखा? क्यों नहीं रखा? उन्नै बताई मेरे ती, तमने कदे फोन करया मेरे धोरै कि या गलती हो रही म्हारे पे, तेरा बालक कोनी रहा? कदे उन्नै फोन करया मेरे धोरै? नहीं करया, क्योंकि मन्नै बेरा है तू किसी है, तेरा भाई किसा है अर तेरे घर के किसे हैं। अर मन्नै फिर भी माफ कर दी तू, मन्नै फिर भी मैं इस घर में लेके आया तन्नै। लेकिन मेरी बात सुन। पहला मेरी सुन तू, आज लग मैं तेरी सुणदा आया हूँ। और एक बात बताऊं, मन्नै आज ती तेरे पर गुस्सा नहीं करया, लेकिन आज पहली बार मन्नै खुद पर गुस्सा आ रहा है। मन्नै उस औरत खातर सब किमे करया जो मेरी है ही नहीं। लेकिन पूनम, एक बात बताऊं तन्नै, तू अगर मेरी नहीं हो सकदी ना, तू हो किसी और की भी नहीं सकदी, क्योंकि मन्नै बेरा है तू किस टाइप की औरत है। अर जा, यो रास्ता पड़्या। हाँ, तो चली जाऊंगी, पर एक बात बताऊं, तू मन्नै कदे समझ ही ना सक्या। और तू मेरे माँ बाप तै के कहेगा? मेरे भाई तै कुछ कहने की जरूरत कोन्या, ठीक सै? मैं सही हूँ और मेरे घर के भी सही है, गलत है ना तो सिर्फ तू और तेरा परिवार। अगर मैं गलत सूं, अगर मैं तन्नै समझ नहीं पाया ना, तो दुनिया का कोई भी इंसान तन्नै समझ नहीं सकता। क्योंकि नू कह्या करें, लुगाई नै कोई नहीं समझ सक्या है, खुद भगवान महादेव भी नहीं समझ पाए, तो मैं तो हूँ के? बस यही चीज है, तू अपनी बात में कहीं ऊपर आने ना देवे, तेरे आगे कोई ना जीत सके, चाहे अगला की गलती हो या ना हो, पर तू इस तरह एक्सप्लेन करे ना कि सबने तू ही सही लगेगा। भगवान, मेरी गलती है, मैं करता आया हूँ। हाँ, तो सै तेरी गलती। लेकिन आज फिर तै तेरे पै माफी मांगू हूँ। अगर मेरे पै कोई भी गलती होई हो ना, तो माफ कर दे, लेकिन मन्ने छोड़ के ना जा। लास्ट बार तेरे तै या कहूँ मैं। सोमवीर, बहुत मौका दिया है मैंने तेरे तै, पर इब ना, इस गलती की कोई सजा कोना। तेरी वजह तै मैंने अपना बालक खोया सै, यो बात मैं कदे नहीं भूलूंगी। पूनम, पूनम।